के ब्याव नहीं होत, जिन्हें कही जात रड़ुआ। उन्हें ना तो भजन पुसाउत, ना कथा पुसाउत, उन्हें तो केवल एक ही चीज दिखाउत। चाहे वे मंदिर में जावें, चाहे वे क्यों धाम पे जावें, हल्ला नहीं करो जब सुनाए। ई बगल से बिल्कुल संसद भवन के सो हल्ला देन लगत जी हो रहे। हाँ, का है? हमारो नाव सुन लो पूरो, हमारो नाव RRS जय सिंह राजा परमार। RRS को मतलब जानत? राष्ट्रीय रड़ुआ संगठन के अध्यक्ष हैं हम। हाँ, और जितनो हमारे लाने पतो है रड़ुअन के बारे में, को नहीं जानत होइए। रड़ुआ होत तीन प्रकार के। हाँ, तीन क्वालिटी। एक होत आस रड़ुआ, उगे आशा लगी रहत, आसो हो जे, आसो हो जे, आसो हो जे, ओ भड़त जनम में कड़ जात। और एक होत खास रड़ुआ, जी की अध बीच में छोड़ के चली जाए। और एक होत स्पेशल रड़ुआ। और स्पेशल रड़ुआ कैसो होत? जी को बचपन से लेके बुढ़ापे तक क्यों प्राइवेट ही फार्म नहीं भरो जाए। और ऐसो को ऐसो चलो जावे, कबे लो भगवान जो कछु तमने दओ तो। वो बहुत स्पेशल रड़ुआ। और हमारी पार्टी में तीन ही क्वालिटी के रड़ुआ हैं। हाँ, एक है आस रड़ुआ, के आसो हो जे, हमारो अज्जू है, बेंजो बाई हूँ आशा लगी। हाँ, एक है खास रड़ुआ अनिल, कैमरा चलाउत, एक ही कबहूँ कबहूँ भग जात। और एक है स्पेशल रड़ुआ जो बैठो पेड़ बाव, ई को प्राइवेट भी फार्म नहीं भरो गओ अबे तक। जबई तो उसी शरीर है, न तबे तो चक नहीं जातो। और जब ऐसे रड़ुआ कोनो मंदिर में जावे तो एक ही याचना लगाउत का कि जा जा के रड़ुआ भोला की मड़िया, सो जा जा के रड़ुआ ए भोला की मड़िया, सो केरे करा दो जुगाड़ बाबा, ओ केरे करा दो जुगाड़ बाबा, ओ केरे करा दो जुगाड़ बाबा, केरे करा दो जुगाड़ बाबा। कारी सी होवे चाहे लंगड़ी सी होवे, कारी सी होवे चाहे लंगड़ी सी होवे, तो चाहे मिल जावे कबाड़ बाबा, चाहे मिल जावे कबाड़ बाबा। काय? एक ही निवेदन करत, हे भगवान, एक काटे कटत नैया ठंडन की रातें। नैया ठंडन की रात। एक काटे कटत नैया ठंडन की रातें। काटे कटत नैया ठंडन। अच्छा, ते कितेक बैठे रड़ुआ, हाथ उठाओ, हाथ उठाओ ऊपरे, उठाओ, उठाओ। हाँ, अच्छा, आप भी ऐसे हाथ उठा दे जैसे हम ठेला में लुगाई ले आए हों बांटबे। हम हैं, हम हैं। अच्छा, ईमानदारी बताइयो, ठंडन में कैसो लगत? अच्छी हुमक के ठंड पारवे सो हम कहे, मेरा तन डोले, मेरा मन डोले। हम कह रहे बिना डांस को डांस होत। कई रड़ुआ ने काटे कटत नैया ठंडन की रातें। काटे कटत नैया ठंडन की रातें। चिपको परो रात पार्टी खोंडाटे, चिपको परो रात पार्टी खोंडाटे। और हम कह रहे ठंडन में बिल्कुल खाट से लिपड़ो रहत। अरे चिपको परो रात पार्टी खोंडाटे। चिपको परो रात पार्टी खोंडाटे। ये अब तो डटत नैया हाथन से डांटे, अब तो डटत नैया हाथन से डांटे। सो हरदी में रंगवा दुहार बाबा। हरदी में रंगवा दुहार बाबा। हरदी में रंगवा दुहार बाबा। और 100 रुपए का पुरस्कार पुनः सम्माननीय श्री सत्यम पांडे जी, रानू महाराज, सरपंच साहब गूडर, इनकी ओर से 100 रुपए का पुरस्कार है, बहुत बहुत धन्यवाद है। और ये 50 रुपए का पुरस्कार हमारे साउंड सिस्टम जो चला रहे हैं, हसन साउंड सिस्टम करेरा, जिनकी ओर से 50 रुपए का पुरस्कार है, बहुत बहुत धन्यवाद। रड़ुआ ने कही भगवान के मंदिर में कि सोने की लगवा दे द्वारे केबड़ियाँ, सोने की लगवा दे द्वारे केबड़ियाँ। ए, सोने की लगवा दे द्वारे केबड़ियाँ। सोने की लगवा दे द्वारे केबड़ियाँ। द्वारे में बजवा दे ढोलक लंगड़िया। द्वारे में बजवा दे ढोलक लंगड़िया। द्वारे में बजवा दे ढोलक लंगड़िया। जो एक दुल्लू दोवा दे हो बढ़िया। हाँ, जो एक दुल्लू दोवा दे हो बढ़िया। जो एक दुल्लू दोवा दे हो बढ़िया, सो द्वारे की करवा दो आड़ बाबा। हाँ, द्वारे की करवा दो आड़ बाबा। एक बात बताएं, रड़ुअन की कोई इज्जत नहीं रहती संसार में। अगर ब्याह में जाओ तो जनियन में तो बैठने नहीं देते। ए उठा, उठो इधर से। क्या कर रहे थे तुम? पानी पीबे आए। चलो बाहर टैंकर पे पियो। भीतरे पानी नहीं पिया, टैंकर पे जाओ, टैंकर पे। हाँ, जब तक ब्याह नहीं भओ, इज्जत खराब। एक बात है, रड़ुअन से फायदा भी रहत, जौन गांव में रड़ुआ होए, चौकीदार की जरूरत नहीं रहती गांव में। फिर वैसे ही 12 बजे रात तक तो 15 अगस्त के सो झंडा लहराउत फिरत, पूरे गांव में फिरत। पर एक ही दुख रहत रड़ुआ को का, कि को ना समझ रहो है इन बातन को, को ना समझ रहो है इन बातन को, को नहीं बुलावे इन्हें पातन को, को ना बुलावे इन्हें पातन को। पंगत में भूल के नहीं बुलाओ रड़ुअन को कि आओ होए चलबो। और अगर धोखे से रड़ुआ पंगत में आ जे, तो लोगन की पंगत में नहीं बैठे रड़ुआ। हाँ, हाँ, जब लोगन की निपट जे, जो फिर जनियन की पंगत आए, सो अमिताभ बच्चन बने फिरे बीच में। हाँ, स्टाइल में फिरे। एक रड़ुआ पंगत में पहुंच गओ, जनियन की पंगत में, सो एक जनी घूंघट डारे थी, बेचारी को रायतो खत्म हो गओ, सो उने इशारे से कही, "छिट, छिट।" सो खां पचार के रो गोड़न पे कहना, "कया, कया, कया? का बात है, का बात है?" बा कहन लई बेचारी, कहन लई, "रायतो है?" वो कहन लई, "रायतो हमाई है, लेकिन इत्ते आदमी तो है।" अब ऊखों तो जाने तो रायतो, रड़ुआ दूसरो अर्थ लगाउन लगो। यही सोने पंगत को को नहीं बुलाउत कि को ना समझ रहो है इन बातन को। को ना समझ रहो है इन बातन को। और को नहीं बुलावे इन्हें पातन को। को ना बुलावे इन्हें पातन को। महेंद्र रजक दुख भए हाथन को। महेंद्र रजक दुख भए हाथन को। रड़ुआ को जब कोऊ नहीं हो, सो कत अपना हाथ जगन्नाथ है। अरे अपने हाथन से रोटी बनाओ खाओ साहू जी। हाँ? हम तो भोगिया है अपने हाथ, हम करे हाथन पे उलछर गओ भाई साहब। बेलना, बेलत बेलत रोटी। हाँ? हे महेंद्र रजक दुख भए हाथन खों, महेंद्र रजक दुख भए हाथन खों, सो घुर गए हैं हाथन के हाड़ बाबा, सो घुर गए हैं हाथन के हाड़ बाबा, घुर गए हैं हाथ। ओ जा जा के रड़ुआ भोला की मड़िया, जा जा के रड़ुआ भोला की मड़िया, तेरे करा दो जुगाड़ बाबा, तेरे करा दो जुगाड़ बाबा, तेरे करा दो जुगाड़ बाबा। बोलो रड़ू दरबार की। बहुत भक्त हैं। हेलो। बोलो डोली जी। और 100 रुपए का पुरस्कार सम्माननीय हरेंद्र कुशवाहा जी की ओर से प्रदान है, बहुत बहुत धन्यवाद।